बस उम्मीद है खैरियत सां हूंदो। जीअं त तमामु दोस्तनि खे ख़बर त सिंध जा मोती वारी ID जेका आहे उहा ब्लॉक थी वई आहे। हलो हा वाह सो पंहिंजी पर्सनल ID तां सिंध जा मोती जो सफ़र शुरू आहे। डिस्क्रिप्शन में यकीनन दोस्त पढ़ियो हूंदो त वॾियूं जेके बेकरियूं आहिनि उन्हनि आख़िर पंहिंजी प्राइज़ूं पंहिंजी क़ीमतूं एतिरियूं छो वधाए छॾियूं आहिनि? छा उन्हनि खां पुछण वारो केरु कोन्हे? कहिड़ियूं अहिड़ियूं शयूं महांगियूं थियूं आहिनि जंहिंजे बुनियाद ते हिननि इहे आइटम या बेकरी आइटम जेके बि आहिनि जंहिंमें बिस्किट्स आहिनि ऐं केक्स आहिनि ऐं ब्रेड वग़ैरह आहिनि बंद वग़ैरह आहिनि उन्हनि जा रेट हिकदमि एतिरा सारा वधाए छॾिया आहिनि। छा इंतिज़ामिया नाले का शइ कोन्हे? छा इंतिज़ामिया सुती पई आहे या हिननि सभिनी बेकरी वारनि खे खुलियो लाइसेंस ॾिनो वियो आहे त बाबा जीअं चाहे जीअं करियो आवाम खे लुटियो आख़िर इहो केरु ॾिसंदो? अवाम असांजी माठ ऐं अवाम असांजी कंहिं बि सूरत में ॻाल्हाइण लाइ तयारु न ऐं साफ़ ई दोस्त पंहिंजे हिसाब सां जेको उन्हनि खां पुॼे थो कनि था। असां जहिड़ा जेके वांदा सोशल वर्कर आहिनि उहे बि कोशिशि कंदा आहिनि कुझु न कुझु हिन मौज़ू ते हिन मामले ते ॻाल्हाए ऐं कुझु ध्यानु छिकराइजे। पर मतिलबु ग़रीबनि जो भला रत चूसींदो या रत ताईं पीअंदो तव्हांखे इंतिज़ामिया कुझु बि चवण लाइ तयारु कोन्हे। अच्छा केतिरी भला कॉस्ट केतिरी हूंदी हिकिड़े 1 पाउंड केक ते जेको तव्हां 800 रुपयो करे छॾियो आहे? केतिरी कॉस्ट ईंदी हूंदी? तव्हांजो मैदो सस्तो सम्झो या बसि मोनोपोली आइटम आहिनि तव्हांजा त जीअं चाहे जीअं दिलि करे तव्हां रेट वधायो, जीअं दिलि करे माण्हुनि जा पैसा फुरियो, जीअं दिलि करे माण्हुनि जा घाटो जेको आहे भॻु भञो। जेके वॾियूं बेकरियूं आहिनि हैदराबाद जूं नाला नथो खणा त पाण सम्झदार रहियो ख़ुदा कुझु ग़रीबनि जो बि ख़्यालु कयो कुझु पंहिंजो ख़्यालु कयो ऐं हिसाब किताब सां महांगाई भला करणी आहे त सफ़ा घाटे तौर सां 400-400 रुपया केकनि ते वधाए छॾिया आहिनि। कीअं ग़रीब माण्हू अफोर्ड करे सघंदो? अमीर माण्हू त अफोर्ड करे वेंदा छो जो हुननि खे फ़र्क़ु पवंदो कोन, पर जेके मिडिल क्लास आहिनि जेके केक खाइनि था इहे शयूं खाइनि था उन्हनि लाइ कीअं मामला थींदा? सो मुंहिंजी वीडियो खे शेयर लाज़मी कयो ताकी कुझु कोई एक्शन थिए न। मुंहिंजी वीडियो खे शेयर लाज़मी कजो। पहिरीं खां वधीक तव्हांजी सपोर्ट जी ज़रूरत आहे। पंहिंजो तमामु घणो ख़्यालु रखिजो। अल्लाह हाफ़िज़।